ओम ठंडा माता प्रगट हो, ओम ठंडा माता प्रगट हो। बोल बेटा। माँ, ते आ गेस माँ? आय नइ हों रे, अभी गर्मी के सीजन हावे। बता बेटा, अतका चरचरा घाम में तप करेस, का वरदान चाहिए? मैं खुश हो गेंव। ठंडा माता, धरती लोक में अंधाधुंध गर्मी करत हे। त मैं का कर सकथों बेटा? ए मोर सीजन नी होय रे, सूर्य देव सीजन हरे। नहीं ठंडा माता नहीं, हमन अतका गर्मी में घर ले बाहिर नी निकल सकत हन। अरे बेटा, मोर सीजन नी होय, सूर्य देव सीजन हरे रे। तोला कोन बोलिस तप करे ला? अब आ गे हों त वरदान दे के ही जाहूं बेटा। बोल, का वरदान चाही? हे ठंडा माता, वा तो ते गर्मी ल शांत करा, वा तो मोला शांत करा। देख बेटा, अभी गर्मी के सीजन हरे, मोर अंडर में नी होगा। का? हाँ, लेकिन मैं तोर शरीर ला अइसे बना सकथों कि तोला गर्मी लगबे नी करे। हाँ, सही माता। सूर्यदेव, अब देखथों ते मोर ऊपर कइसे गर्मी करथस तेला। ले बेटा, आँखी ल मूंद। हाँ माता, हाँ। ठंडा माता, मोर शरीर ला अतका ठंडा बना देबे, सूर्यदेव देख के भी घबरा जाए। अरे आँखी ल तो मूंद। यस माता, यस, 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 यस। ओम शरीर करियम। तथास्तु बेटा। ए काय ठंडा माता? इही त गर्मी के रामबाण इलाज हे बेटा, जे हाबे करिया, वो हाबे बढ़िया। अउ कुछ वरदान चाही का बेटा, मांग ले। ए माता, ए ठंडा माता, पहिली वरदान वापस ले, ए वाला नी चाहिए मोला, वरदान वापस ले। अब तो तोला घाम अउ गर्मी से डरे नी लागे बेटा, अब ते बिंदास घूम, काबर कि ते करिया हस। त माता एकदम से करिया कर देबे। तोला त पहिली बता चुके हों बेटा, जे हाबे करिया, वो हाबे बढ़िया। धोखा हे ठंडा माता, धोखा। अब झन सताबे सूर्यदेव एला।